मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रहे दिलवा बेकरार आज मनवा बाटे खुश भइल उनका से इजहार उहे सपना देखल साकार भइल बा आज ससुरा में हमर यार आइल बा आज ससुरा में हमर प्यार आइल बा हाँ आज ससुरा में हमर यार आइल बा ससुरा में हमर प्यार आइल बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जब मिलल नजर से नजर तब धर के लागल मोर दिल जब मिलल नजर से तब धर के लागल मोर दिल बड़ी लंबी समैया के बाद मन गइल गुलाब जैसे खिल कुछ ना हो सब बाटे हो अलग जो सब बाटे हो जब से देख लेनी हमारा अब ना लो सब बाटे हो ससुरा में हमर यार आइल बा आज ससुरा में हमर प्यार आइल बा हो आज ससुरा में हमर यार आइल बा आज ससुरा में हमर यार आइल बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। काटते रहे सुन दर्द जुदाई के दिन गिनके उंगली काटते रहे सुन दर्द जुदाई के दिन राहुल राजधानी कहता रे मुन्ना अब ना जी हमारा बिन ससुरा में हमर यार आइल बा आज ससुरा में हमर प्यार आइल बा हाँ आज ससुरा में हमर यार आइल बा आज ससुरा में हमर प्यार आइल बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।